जिए सिंध जिए साईं जीएम सैद मां सिंधी इनाम महनदार सिंध सभा इन वक़्तु कराची प्रेस क्लब सिंध पाकिस्तान आॾो सिंध जे खंबे गुम कयल सियासी कारकुननि जी आज़ादीअ जे लाइ धरणो हणी वेठल आहे। असांजे हिते कैंप क़ाइमु आहे ऐं अॼु असांजो 9 ॾींहं पूरो थी चुको आहे। असां 10 ॾींहं में दाख़िल थी चुका आहियूं। हूअं त सिंध सभा 1 जून 2020 खां लगातार सिंध जे खंबे गुम कयल सियासी कारकुननि जे लाइ ॾिहाड़ी जे बुनियाद ते रोज़ 1 कलाक 5:30 खां 6:30 ताईं कराची प्रेस क्लब आॾो एहतजाज कंदी अचे थी। पर उन एहतजाज ऐं उन 85 डेज़ में असांखे महसूसु थियो त असांखे पंहिंजी स्ट्रगल पंहिंजो एहतजाज थोरो वधीक सघारो या ज़ोराइतो करणु घुरिजे। इन करे छो त जीअं ई असां हीउ एहतजाज शुरू कयो आहे त इन सां गॾोगॾु सिंध अंदरि सिंधी सियासी कारकुननि खे खंभण जी जो तइदाद या खंभण जो जेको हिकिड़ो ऑर्डर हुयो जहिड़ो उहो वधी वियो। अॻे के हफ़्ते में ॿिए हफ़्ते में केस थींदो हुयो, हाणे त ॾींहं में 2 मुख़्तलिफ़ शहरनि में अहिड़ा केस थियण लॻा आहिनि। ऐं उन सां गॾोगॾु हिकु ॿी रीत जेका हिन फेडरेशन हाणे शुरू कई आहे पंहिंजनि नक़ाब पोशन ऐं उन सां गॾु पंहिंजनि बंदूक बरदारनि सां, त हू कंहिं बि सियासी कारकुन खे उन जे घर मां खंभण अचनि था। जे उहो नथो मिले त उनजो ॿुढड़ो पीउ खंभे वञनि था या उनजो मासूम पुटु खंभे वञनि था या उनजो नंढो भाउ खंभे वञनि था, जेका असांजी सोसाइटी या असांजी क़ौम जे लाइ बदतरीन बरबरीत आहे। ऐं इन खे ॾिसंदे असां इहो वीचारियो सिंध सभा पारां त असांखे पंहिंजनि माण्हुनि जी हिफ़ाज़त करण जे लाइ ऐं हिन सॼी बरबरीत आॾो बंदि ॿधण जे लाइ पंहिंजे एहतजाज खे वधीक सघारो करणु। इन करे असां ही धरणो हणी कराची प्रेस क्लब आॾो वेही रहिया आहियूं। अॼु असांखे 9 ॾींहं आहे। उन जो असांखे ज़ाहिरी तरह अञा का रिज़ल्ट कोन थी महसूसु थिए, पर असीं सम्झूं था, सिंध सभा सम्झे थी ऐं असांजा साञावंद सम्झनि था त इन एहतजाज सां अॼु सुभाणे परीहं 10 ॾींहंनि खां पोइ 20 ॾींहंनि खां पोइ कमु शुरू थींदो, खड़को शुरू थींदो, पुछाणो शुरू थींदो। असां इन उमेद ते इन एहतजाज खे अञा बि वधीक पावर ॾींदा अॻिते वधी रहिया आहियूं। अॼु मूंखे अव्हां पंहिंजे हिन सेशन में पंहिंजे हिन प्रोग्राम में सॾु ॾिनो आहे, शामिलु कयो आहे। मां अव्हांजो थोराइतो आहियां। तव्हांजी महिरबानी कि तव्हां सिंध जे आवाज़ खे दुनिया जे मुख़्तलिफ़ मुल्कनि ऐं इंसानी हक़नि जी तंज़ीमुनि खे आॾो सिंध जो केस पेश करण जे लाइ मूंखे टाइम ॾिनो आहे। मां अपील कंदुमि US कांग्रेस खे, मां अपील कंदुमि UN खे, मां अपील कंदुमि दुनिया जे समूरनि इंसानी हक़नि जी तंज़ीमुनि खे त सिंध ॾांहुं ध्यानु धरियो। सिंध जेका तहज़ीबुनि जी माउ वतन आहे, सिंध जंहिं ते अंग्रेज़नि जॾहिं हमिलो कयो तॾहिं हू आज़ादु रियासत हुई, पर जॾहिं अंग्रेज़नि हितां पेर पंहिंजा पटिया या हितां विया त हू असांखे हिकु वॾे ॻोहे में हिकु वॾे ख़तरनाक क़िस्म जे फेडरेशन में अड़ाए विया आहिनि। उन जे करे बि असां ॾाढी तकलीफ़ में आहियूं। ऐं US कांग्रेस खे हिकु दफ़ो उनजो नालो खणी वरी वरजायां थो त हिते असांजी जेका हिन वक़्तु पोज़ीशन आहे, असांजे मथां धारी आबादीअ जो जेको वज़न वधी वियो आहे, धारी आबादी जेका हिते ॾींहों ॾींहुं वधी रही आहे, उन्हनि जूं आबादियूं थी रहियूं आहिनि, जेका असां जंहिं महिल असांखे इहो शक या इहो डप थी पियो आहे त थोरे ई वक़्त में असां अॻिते बि अची वेंदासीं। त असां पंहिंजे सियासी पार्टियुनि ऐं उन सां गॾोगॾु साञावंदनि इन स्ट्रगल खे जेका हींअर खंभे गुम कयल सिंधियुनि जे लाइ ख़ामोशी इख़्तियार करे वई हुई, असां नौजवाननि गॾिजी हुनखे इन लाइ अॻिते वधायो आहे या इहो खंभे गुम कयल सिंधियुनि जे आज़ादी वारो झंडो इन जे करे खयो आहे त जीअं असांखे
खंभींदड़नि ऐं असांजे वसीलनि ऐं असांजे सिंध जे ज़मीनुनि ऐं सिंध जे पाणीअ ते धाड़ा हणंदड़नि खे असां स्टेप बाय स्टेप सघ पाण में पैदा करे उन्हनि खे जवाबु ॾेई सघूं। पर जहिड़ी रीति हिन 70 सालनि में असांखे खंभींदड़नि ऐं असांजो सभु कुझु असांजा समूरा वसीला लुटींदड़नि जहिड़ी रीति असांखे सोगो करियो आहे। असांजा पंहिंजा माण्हू हुननि पघारुनि ते रखी छॾिया आहिनि। असांजे माण्हुनि खां उहे जेके एजेंसी वारा कमु वठनि था उन में असां ॾाढा सोगा थी चुका आहियूं ऐं असां कोशिशि जेका कयूं था उन जे सफल थियण में बि असांखे थोरो वक़्तु न पर घणो वक़्तु खपंदो। पर असां तॾहिं वधीक बहितर तरीक़े सां पंहिंजी इहा जिदोजहद अॻिते वधाए सघंदासीं या जल्द सफल थी सघंदासीं, कामयाबु थी सघंदासीं जॾहिं असांखे दुनिया जूं इंसानी हक़नि जूं तंज़ीमूं, US कांग्रेस, UN ऐं ॿियो सॼी जग जहान जेको आहे असांजी आवाज़ खे सघारो कंदो, तॾहिं ई असां हिन घेराव मां पंहिंजो पाण खे, पंहिंजी क़ौम खे ऐं पंहिंजनि खंभियल नौजवाननि खे कढी सघंदासीं। छो त असीं सम्झूं था ऐं समूरा असांजा वंड सम्झनि था, सिंध सभा सम्झे थी त ही दोस्त जेके खंभिया विया आहिनि, जेके हिन वक़्तु 100 जे लॻभॻि आहिनि, पर पोयां जेके 10, 15, 20 साल ज़ुल्फ़कार अली भुट्टे जे दौरे हुकूमत खां वठी अॼु ताईं जी असांजी ॻणप ॾींदासीं त उहा हज़ारनि में आहे। पोइ हिकिड़नि खे उन्हनि छॾियो आहे, हिकिड़नि खे उन्हनि चरियो करे छॾियो आहे, हिकिड़नि जा चिचरल लाश उन्हनि उछलिया आहिनि ऐं हिन वक़्तु बि हू हिकिड़नि खे हिकु छॾनि था, 10 खंभिनि था, हिकु छॾनि था, 15 खंभिनि था। असां उन सॼे खे मुंहुं ॾियण जे लाइ पंहिंजे वितव साहर हिते ई धड़ो हणी वेठा आहियूं, पर असीं सम्झूं था त हीउ खंभिजणु रुॻो खंभिजणु न आहे, हीउ असुल में सिंध जे एहतजाज खे खंभिणु आहे, सिंध जे इख़्तिलाफ़ खे ऐं सिंध जे सवाल खे, सिंध जे पुछाणे खे ख़तमु करण जी कोशिशि आहे त जीअं हू सिंध जा वसीला, सिंध जो पाणी, सिंध जी मादनियात ऐं सिंध जी जाग्राफ़ी हदुनि ते जी तोड़ फोड़ करे हू सिंध खे टुकड़नि में विरहाए ऐं सिंध जो जेके बि वसीला आहिनि उहे हू असांखां फुरे सघनि। असांजा ही नौजवान जेके खंभिया विया आहिनि उहे के पार्टियुनि जा मर्कज़ी अॻुवान न आहिनि, उहे मुख़्तलिफ़ पार्टियुनि जा नंढा कारकुन ऐं नंढी लेवल जा कारकुन आहिनि, पर उन्हनि खे खंभियो इन जे करे वियो आहे त उहे जुलूसनि में, उहे एहतजाजनि में ॿियनि खां अॻियां वॾे जोश, वॾे जलवान सां नारा हणंदा आहिनि, सिंध जी ॻाल्हि कंदा आहिनि, सिंध जे हक़नि जी ॻाल्हि कंदा आहिनि, सिंधियुनि जे वसीलनि जी ॻाल्हि कंदा आहिनि। इन्हनि जो ॾोह इहो ई आहे ऐं असीं हर भेरे पंहिंजो मौक़ुफ़ रखणु वक़्तु समूरी दुनिया खे, समूरनि माण्हुनि खे इहो ॿुधाईंदा आहियूं त असीं हीअ स्ट्रगल जेका करे रहिया आहियूं उहा हिन ई मुल्क, हिन फेडरेशन जे आइन जी रोशनी में आहे। असांखे इहो हक़ मिले थो त असां रियासत, फेडरेशन या मुल्क जे कंहिं बि कानून, कंहिं बि हुकुमनामे ते जंहिंसां असांखे इख़्तिलाफ़ ते असीं एहतजाज करण जो हक़ रखूं था। असांखे हीअ आइन हक़ ॾिए थो, पर अफ़सोस जॾहिं असीं एहतजाजनि जे लाइ रोड रस्तनि ते अचूं था ऐं मुतालबा कयूं था त हू असांजा मुतालबा ॿुधनि या असांजा मुतालबा पूरा कनि, इहो त न थियो आहे, पर उल्टो मुतालबो कंदड़नि खे हू खंभे गुम करे सघनि था। हिन वक़्तु असांजे बरबरियत ऐं जे ॾुखी सूरत हाल में आहे उन मां असां सम्झूं था असांजी स्ट्रगल बचाए सघंदी, असांखे स्ट्रगल कढी सघंदी, पर दुनिया जहान जेसीं ताईं असांजे आवाज़ खे आवाज़ न ॾींदो, असांखे सघारो न कंदो त असांजे लाइ हिन सूरत हाल मां, हिन घेराव मां, हिन बरबरियत मां बचणु ॾाढो ॾुखियो, ॾाढो तकलीफ़ ऐं वधीक क़ुर्बानी ॾियण खां पोइ मुमकिन थी सघंदो। इन जे करे असां वरी बि US कांग्रेस खे, UN खे, इंसानी हक़नि जी तंज़ीमुनि खे अपील कयूं था त उहे सिंध ॾांहुं ध्यानु ॾियनि। सिंध में इंसानी हक़नि जी पामाली थी रही आहे। हिते ॻाल्हाईंदड़नि खे, हिते सवाल कंदड़नि खे, हिते एहतजाज कंदड़नि खे गद्दारीअ जा लक़ब ॾेई ऐं पंहिंजो एंटी स्टेट जा लक़ब ॾेई उनखे खंभे गुम कयो वञे थो, उन्हनि खे कोर्टुनि में पेश नथो कयो वञे, उन्हनि खे थाणनि ते ज़ाहिर नथो कयो वञे। असां मुतालबो कयूं था, असांजो इहो मुतालबो रहियो आहे हमेशह खां, शुरूअ खां, त जे असांजा दोस्त, असांजा नौजवान, असांजा ही सियासी कारकुन जेके मुख़्तलिफ़ पार्टियुनि जा आहिनि, जे उन्हनि जो को ॾोह आहे, उन्हनि जो को गुनाह आहे, त उन्हनि खे महिरबानी करे तव्हां कोर्टुनि में पेश कयो, छो त उहे कोर्टूं बि तव्हां जूं, उहे जज बि तव्हांजा, उहो आइन, उहो कानून बि तव्हांजो। पर असांखे यकीन आहे त असीं हक़ ते आहियूं, असीं सच ते आहियूं। दुनिया में का बि ताक़त कंहिं बि सच खे कूड़ में नथी मटाए सघे, कंहिं हक़दार खे
नाहक जेको आहे उन ख़तमु नथी करे सघे, छो त हक़ ऐं सच जी जेका ताक़त हूंदी आहे उहा हमेशह हक़दारनि जी सफलता ऐं उन जी सोभ जो कारण बणजंदी आहे। असां तव्हां खां 1000 भेरा लख भेरा इहा अपील कयूं था त महिरबानी करे सिंध में थींदड़ इंसानी हक़नि जी पायमाली ते नज़र रखो ऐं सिंध सां थींदड़ वेदननि ज़ुल्म ऐं बर्बरियतुनि जो दुनिया में आवाज़ उथारियो। जी सिंध।